आशीर्वाद लोग घर ही से फलवा पाई करी कमाल हई कोरोना के भागाई दे दी आशीर्वाद लोग घर ही से फलवा पाई कावर सजाई देव घर चली आईती भांग धतूरा बेल पत्तर चढ़ाईती एह महामारी से बरौरे उबारी सुनावे कलेश बरू पे सखे सारी एह महामारी से बरौरे उबारी सुनावे कलेश पुरु पे सखे सारी पंकज विकास देखी करल कहले शंकर की बाबे बुरा हाल जी तराउर दर्शन होई बाबा कब जी अरे कब जी बोली कब जी लगे आई ना मंदिर में केहू अब जी भोले बाबा बैठी खेला